जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। तो संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आहूँ त संगवारी हो, आज बनाथन बचे हुए केला के गुलगुला। अधिकतर घर म केला जो है बच जथे संगवारी हो, कभी-कभी लोग लइका मन नइ खाए या फिर ऐसे ही ज़्यादा पक जथे, त एकर कैसे आप मन यूज़ कर सकथव, आज मैं आप मन ला बतात हूँ। त चार ठो मैं केला ले हूँ, एकर अलावा मैं थोड़ा से गुड़ ले हूँ, जेमे पानी डाल के मैं ह घोल के एक साइड म रख दूहूँ। चलो बनाए बर शुरू करथन संगवारी हो। गुड़ की जगह आप मन शक्कर के भी इस्तेमाल कर सकत हव मीठा बर। वैसे केला अपन आप में बहुत मीठा होथे, त आप मन ला देख के ही मीठा डालना है। ए करा सब केला ला मैं छील लूहूँ। ए केला कुछ ज़्यादा ही पक गे रिहिस संगवारी हो, त एला खात नइ रिहिस लइका मन, त मैं कहेंव कि चलो एकर जो है कुछ बनाथन अउ ओकर बाद फिर लइका मन ला खिला के देखथन। ए करा देख सकत हव आप मन ह, केला ला बढ़िया से हाथ के सहायता से मैं ह मिक्स करत हव। अच्छा से गुठली मत रहय तैसे बहुत अच्छा से हमला एला मैश कर देना है। ये देख सकत हव आप मन ह, बिल्कुल ऐसे ही आप मन ला भी कर देना है। अब एक कटोरी में ले हव गेहूं के आटा। गेहूं के आटा ला डाल के बढ़िया से एला मिला देथव। ए करा बढ़िया से एकर आटा सना गे संगवारी हो। एमे गुड़ वाले पानी डाल के मैं ह एला थोड़ा से गुलगुला के जैसे घोल रहिथे, बिल्कुल वैसे ही एला घोल के तैयार करहूँ। गुड़ पानी ला आप मन छान के डाल सकत हव, काबर के गुड़ साफ है, तेकर सेती मैं सीधा ही डाल दे हव। ए करा देखो संगवारी हो, बढ़िया से हमला गुड़ पानी ला डाल के अच्छा से एला सान देना है। गुड़ पानी के कम इस्तेमाल मैं करे हव, काबर कि अपन आप में ही केला मीठा होथे, त हल्का ही मीठा एमे मैं ह डाले हव। ए करा इलायची डाल देबो, लगभग तीन इलायची ला कूट के मैं ले हव। अउ एकर बाद एमे डालबो संगवारी हो सौंफ, सौंफ से काफ़ी अच्छा स्वाद आथे। चलो फिर सौंफ डाल देथन, एक चुटकी डाल देबो सोडा, जेकर से आपके गुलगुला एकदम नरम अउ स्वादिष्ट बनही। लगभग 2 चम्मच के आसपास नारियल के बुरादा, काफ़ी होही अतना सामग्री हा। चलो फिर एला अच्छा से मिला लेथन। हल्का हाथ से बहुत अच्छा से एला मिला लेबो संगवारी हो, जेकर से सोडा अच्छा से फुला दिही हमर जो घोल हे ओला, अउ बहुत अच्छा गुलगुला बन के तैयार होही। गुलगुला ला बनाए बर ये देखो तेल गरम कर डरे हूँ मैं हा। देख लेथन थोड़ा से आटा डाल के कि होहे कि नहीं होहे। अभी झाग उठत हे, एकर मतलब थोड़ा देर अउ गरम होही। जब हमर तेल गरम होगे तब हाथ म हल्का पानी करके ये देखव आप मन ह, जतना बड़े आप मन ला गुलगुला बनाना है वतना गोल गोल आप मन ला इसे डालते जाना है, तेल म छोड़ते जाना है। अउ ये फूल के डबल हो जाही। ध्यान दो आप मन ह, अगर आप मन बहुत बड़े बड़े डाल दू ना तो फूल के अउ भी ज़्यादा बड़े हो जाही। तेकर सेती आप मन ह छोटे ही साइज के डालू। अउ ये फूले के बाद म अपन आकार से यह डबल हो जाथे संगवारी हो, देख सकत हव। छोटे छोटे मैं डाले रहे हूँ अउ फूल के कैसे एकदम बढ़िया, जैसे गुलाब जामुन दिखथे वैसे ही एकदम बढ़िया से यह हो चुके हे। ऐसे ही गुलगुला बनथे संगवारी हो, ऊपर से दिखे म एकदम सुंदर अउ अंदर से एकदम नरम। अउ केला के गुलगुला के तो बात ही अलग हे, सच म बहुत स्वादिष्ट बनथे। वैसे मैं ह अपन चैनल म लगभग 2 साल पहली, 3 साल पहली केला के मालपुआ के भी रेसिपी डाले रहे हूँ। अगर आप मन नहीं देखे हो तो ओला भी आप मन चेक कर सकत हो। बचे हुए केला के मालपुआ भी आप मन बना के तैयार कर सकत हो, या फिर बचे हुए केला, ज़्यादा पक गे केला, ओकर आप मन ह बहुत सारा रेसिपी, केक भी ओकर बनथे संगवारी हो, बहुत सारा ओकर रेसिपी बन के तैयार होथे। आप मन ला जो भी पसंद है आप मन बना सकत हो। ए करा देख सकत हो आप मन, थोड़ा ही देर में बहुत अच्छा से रंग आ गे हे अउ बढ़िया सुंदर दिखत हे। बस ऐसे ही रंग आन देना है अउ अच्छा से अउ थोड़ा से कलर एमा आन देना है संगवारी हो, ओकर बाद ये हो जाही, फिर एला हम निकाल देबो। ये देखव आप मन कतेक बढ़िया हमर गुलगुला दिखत हे। बिल्कुल ऐसे ही आप मन ला बना के तैयार कर लेना है। बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। अउ जब कभी मीठा खाए के मन हे त आप मन ऐसे भी घर में रखाए केला होई त आप मन ओकर बना के ट्राई कर सकत हव। जरूरी नहीं है कि जब भी केला ज़्यादा पकी तभे आप मन ला बनाना है, ऐसे भी आप मन बना के देख सकत हव। फिर से डाल देबो संगवारी हो सेम वही तरीका से। ये देखव आप मन ह डालते ही कैसे बढ़िया से फूल के एकदम तैरत हे। ये सोडा के कमाल हे संगवारी हो। अगर आप मन ह सोडा कम मात्रा में डाल दू तब भी जो है ऐसे नहीं फूल पाही, अउ ज़्यादा मात्रा में डाल दू तब तो बहुत ज़्यादा दिक्कत हो जाही, एकदम बिखर जाही। त आप मन ला सोडा बहुत ही कम मात्रा में डालना है, मतलब लगभग चुटकी भर, चुटकी भर से थोड़ा से ज़्यादा मैं डाले हूँ, तो अतकी आप मन ला डालना है। त ये देखव आप मन ह बढ़िया से अलट पलट देना है अउ अच्छा से एकदम रंग के आत ला एला तल लेना है। एमे केला के भरपूर स्वाद आथे संगवारी हो, बहुत ही बढ़िया लगथे अउ लइका मन ला बहुत ज़्यादा पसंद आइसे। त आप मन ला भी अगर ऐसे मीठा खाए के मन हे, जरूर से आप मन बनाओ। और वैसे तो आप मन ला पता होही, गुलगुला भजिया हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध व्यंजन में से एक हरे। त बस उही ला देखते हुए संगवारी हो, मैं हा सोचे हूँ कि काबर ना हमन हा ऐसे पके हुए केला के भी गुलगुला बना के तैयार करन, जो खाए म सच म बहुत स्वादिष्ट होथे। ये देखव आप मन हा, हमर गुलगुला बन के तैयार हो चुके हे, जो दिखे म कतेक बढ़िया दिखत हे, खाए म भी बहुत स्वादिष्ट हे। आप मन भी ए तरीका से जरूर बनाहू, खाहू, अउ अपन अनुभव ला हमर कमेंट बॉक्स में एक बार शेयर जरूर करू संगवारी हो कि आप मन ला ये कैसे लगिस। आशा करत हूँ आप मन ला बहुत बहुत पसंद आही। आप मन एकर पूड़ी भी बना के तैयार कर सकत हव। अगर आप मन ला मीठा वाली पूड़ी पसंद हे, त वो भी आप मन बना के तैयार कर सकत हव। बस आप मन ला सिर्फ केला अउ आटा ला सानना हे अउ बढ़िया से आप मन ला एकर पूड़ी बना के तैयार करना हे। त लगत हे ना एकदम ही जबरदस्त हमर गुलगुला भजिया ह। जी हाँ संगवारी हो, बहुत ही नरम बन के तैयार होए हे अउ एकदम स्वादिष्ट। इलायची सौंफ के काफ़ी अच्छा स्वाद एमा आवत हवे। आप मन भी बनाहू अउ इलायची सौंफ डाले बर झन भुलाहू। आशा करत हूँ संगवारी हो, आज के स्वाद आप मन ला पसंद आइस होही। आइस ना, त आप मन भी ए तरीका से बनाहू, खाहू अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जरूर से शेयर करहू। चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला दो विदा। नमस्कार।